नमस्ते मेमन फास्ट न्यूज में आप सभी का फिर से एक बार स्वागत है कोपरी व घासगावातील स्थानिक भूमिपुत्रांनी 100 अधिक संख्येने भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे नवनिर्वाचित नालासुपारा विधानसभेचे आमदार राजेंद्र नाईक यांच्या हस्ते भूमिपुत्रांनी या प्रवेश झालेला आहे भूमिपुत्रांचे प्रश्न व हो समस्या सोडण्याचा प्रयत्न करू तसेच वरिष्ठांनी दिलेल्या पदाचा उपयोग जनतेच्या समस्या सोडण्यासाठी करू असे आश्वासन विधानसभेचे आमदार राजेंद्र नाईक यांनी दिले आहे याप्रसंगी भाजपाचे प्रवक्ता मनोज बारोट यांनी प्रचारमाध्यमाशी बोलताना आपली प्रतिक्रिया मांडली आहे पाहूया आज हे सगळे विराजपूर्व दास आमच्या पाटीलताई आणि सर्व त्यांचे सहकारी म्हणजे दादा यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला मी त्यांचं मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पार्टी जरी राजकीय पक्ष असला तरी तो एक परिवार आहे परिवार आणि निमित्ताने तुम्ही आम्ही तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे घटक झालात आमच्या कुटुंबाचे सदस्य झालात आपल्या सुखात आपल्या दुःखात आम्ही नेहमी आपल्या सह राहू असा विश्वास व्यक्त करतो तुम्हाला विश्वास देतो आणि ह्या पुढे या, या वसईमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर एकची आहेच पण ती तुमच्यासारख्या एक मजबूत कार्यकर्त्याच्या जोरावर मी अजून सांगेन की भारतीय जनता पार्टी सत्तर टक्के पेक्षा जास्त आज वसई तालुक्या भारतीय जनता पार्टी है तुम्हार सर्वान स्वागत करते नेह भी तुम्हारा बरबर विश्वास देते अपने भारतीय जनता पार्टी प्रवेश किया स्वागत करू मैं दोष धन्यवाद क्या कहना चाहेंगे आज भाजपा प्रवेश किए लिए के स्थानीय जो कहलाते हैं उन्होंने के क्या कहना चाहते देखिए एक्चुअली आज हमारे नाला सोपारा के विधायक आदरणीय राजन नायक जी का जन्मदिन है ऐसे तो हम कई सालों से एक भाजपा के कार्यकर्ता के नाते उनका हम लोग जन्मदिन मनाते थे और इसी तरह उस इस वक्त भी माहौल रहता था उसमें कोई शक नहीं क्योंकि एक नेता के रूप में राजन नायक जी जाने जाते थे लेकिन आज उनका बर्थडे एक आमदार के तौर पर कि विधायक के तौर पर हम मना रहे हैं और ऐसे अच्छे माहौल के अंदर बहुत से लोग जैसे सुनीता मैडम जैसे घास घाटकोपरी और कोपरी वगैरह एरिया के मतलब वहाँ के स्थानीय लोग आज भारतीय जनता पार्टी के लिए विश्वास करते हुए आज भाजपा में प्रवेश कर रहे हजारों तो बहुत सारे लोगों ने यहाँ प्रवेश किया है तो जैसे ये बार हमने जिस तरह से इतिहास रचा विधानसभा में कि यहाँ पे ठाकुर का घर हिला के हमने तीनों सीट हमारे काबिज किए इसी प्रकार ये वसई तालुका आने वाली महापालिका चुनाव में भी हम इनके ऐसे लोगों कार्यकर्ताओं के भरोसे पे मैं आपको विश्वास के साथ कहता हूँ कि यहाँ से बहुजन विकास आघाड़ी मुक्त ये वसे हम करेंगे और आने वाले महानगर पालिका चुनाव में भी